प्रभु मिगी कुछ समें पैह्ले दस्से करदे हे। मेरे ख्याल च अजें बी अस इस बारै बहुत बोलदे हन कि लोकां गी केह् नेईं करना चाहिदा ऐ। हकीकत एह् ऐ कि जे अस ओह् करे करदे हन जो असां गी करना चाहिदा ऐ, तां ओह् कम्म असां की नेईं करने हुंदे आं अपने जीवन च? गलतियो 5:16 दे अनुसार, आत्मा अनुसार चलो, तां तुस शरीरे दी लालसा कुसी रीते ने पूरी ना करंग। इस ताईं जे तुस स्हेई गल्लां सोचदे हन, गलत गल्लां दे बड़न दा कोई रस्ता ही नेईं हुंदा। ते जे तुस अपने मूंह गी उस आस्तै इस्तेमाल करने आं जेह्दे लेई प्रभु चाह्ने हन तुस इस्तेमाल करा, हिम्मत कन्नै प्रोत्साहन देन आस्तै, महिमा, सकारात्मक कन्नै चंगियां गल्लां करने आस्तै, फिरी उस कूड़े आस्तै कोई थां नेईं हुंदी। में शायद 500 बारी आखन आह्ली आं, "निडर बना, निडर बना, अग्गें बधा।" जे तुस निडर होंग, तां कदी बी डरे दी समस्या नेईं होंग। एह् नेईं कि तुसां कदी बी डर मसूस नेईं होंग, पर तुसां गी इन्नी दिलचस्पी होंग निडर बनन च, कन्नै ओह् निडर जीवन जीन च जो प्रभु चाह्ने हन तुस जियो, कि डर तुंदे तो उस तों बी ज्यादा डरंग जिन्ने कदी तुस उस तों डरदे ही। कन्नै गलती ने बी नेईं आखना कि हुन में की करां, में एहो जेही बंदा हां। प्रभु ने यहोशू तो पुच्छेआ नेईं ही कि ओह् किहो जेहा बंदा ऐ। उन्न आखेआ, "जा, में हमेशा तेरे कन्नै रहांगा।" कन्नै उस्सै तरह में यहोशू कन्नै हां, कन्नै में तेरे कन्नै इन लोकां दा वादे दे देश तक जान दा मार्गदर्शन करंग। तेकी सिर्फ इन्ना करना ऐ कि तू संदूक दे पिच्छे जा। गिनती 9, मिगी एह् बहुत पसंद ऐ। आयत 15, जिस दिन निवास, जिसी साक्षी दा तंबू बी आखने आं, खड़ा कीता ही, उस दिन बद्दल बी उस पर छाई गेआ हा, प्रभु दी हाजरी दा। इस्राएली जित्थे बी जंगल च यात्रा करने ही, ओह् उस तंबू गी कन्नै चुक्की के लेई जांदे ही। जो ही उस सभा दा तंबू जित्थे ओह् प्रार्थना करदे ही, कन्नै प्रभु नू मिलदे ही। मिगी एह् पसंद ऐ कि ओह् लोकी प्रभु गी नाल ले बगैर कुत्थे बी जान दी कोशिश नेईं करदे ही। असां दा हाल किन्ना चंगा होंग जे असां दा रुख बी उस तरह दा होंग कि दुनिया दे ओह् लोकी जो प्रभु गी हर चीज तों कड्ढे करदे हन। तुआकी मसूस नेईं हुंदा ऐ? मेरा मतलब ऐ, साकी इस बारे धर्मी गुस्सा होना चाहिदा ऐ। एह् नासमझ लोकी एह् नेईं जानदे कि जे एह् कामयाब होंग तां किन्नी मुसीबत च पोई जांग, पर ओह् कामयाब नेईं होंग, कि'यां कि प्रभु कुत्थै जान आह्ले नेईं हन। पर असां गी मते प्रभु दी लोड़ ऐ, घट्ट प्रभु दी नेईं। उत्थे इक बद्दल हा जेह्ड़ा तंबू उप्पर हा, कन्नै ओह् बद्दल हा प्रभु दी हाजरी। कन्नै संझा बेल्ले ओह् निवासे पर अग्गा साहीं दिखाई दिंदा हा, कन्नै भ्यागा तक रेहा। कन्नै हर रोज इ'यां ही होया करदा हा, मतलब दिनें बद्दल छाया रौह्ना हा, कन्नै राती अग्ग दिखाई दिंदी ही। कन्नै जिसलै बद्दल तंबू उप्परा हटी जंदा हा, तां इस्राएली चली पौंदे हे। कन्नै जित्थै बद्दल ठैह्‌री जंदा हा, इस्राएली उत्थै ही डेरे लाई लैंदे हे। दरअसल, में तुआकी कोई आयतां पढ़ी के सुनान आह्ली निं आं, कि'यां कि में दस्सना चाह्न्नी आं कि जिसलै बद्दल चलदा हा, ओह् चलदे ही। जिसलै बद्दल ठैह्‌रदा हा, ओह् ठैह्‌रदे ही। पर केई बारी बद्दल अद्धी राती चलदा हा, कन्नै उन्हां गी अद्धी राती ही उट्ठी करी चलना पौंदा हा। कन्नै केई बारी ओह् जाना चांह्दे हे, कि'यां कि उन्हां गी ओह् थां पसंद निं हुंदी ही जित्थै ओह् हुंदे हन, पर बद्दल निं चलदा हा। कन्नै जे बद्दल निं चलदा हा, तां उन्हां गी ठैह्‌रना पौंदा हा। तुसां गी इस दी कुत्थै छोड़ी के जाने आस्तै निं मिलदा हा, कि'यां कि तुसां गी ओह् नापसंद होना ऐ। तुसां गी इस लेई कोई रिश्ता तोड़न लेई निं मिलदा हा, कि'यां कि तुसां गी मुश्किल होनी ऐ। जनानियां दा इक दल कट्ठा करके 10,000 अंश बंडन दी, 10,000 लोकां दे यीशु दे बारे च दस्सन दी, पर मेरे कोल ओह् करन दी आज्ञा निं ही। एह् ओही गिरजा ऐ जित्थूं इक दिन अस सेवा दे बाद बाह्‌र निकले हे, तां पादरी ने डेव गी आखेआ, "भाई साहब, तुआकी अपने घरे बाइबल दा पाठ पढ़ाना चाहिदा, तुआडी लाड़िया गी नेईं।" कि'यां कि अस कोशिश करेआ करदे हन समर्पत बनन दी, गिरजे जाने आह्ले लोकी। इस ताईं डेव ने कोशिश कीती, पर डेव च काबलियत नेईं ही। कन्नै मेरे च चुप रैह्‌न दी प्रतिभा नेईं ही। मिगी हैरानी हुंदी ऐ, जिसलै प्रभु किज असधारण करने हन, तां अस किन्नी फिकर करने हन। कन्नै जिसलै प्रभु कुसै गी ओह् करन आस्तै अभिषेक करदे हन, तां ओह् साकी बड़े दुखै दी गल्ल ऐ, जिसलै लोकी कोशश करदे हन, जिसलै ओह् बस एह् मसूस करदे कन्नै चाह्न्ने हन कि तुस हर चीज दे बारे च उन्हां तो पुच्छो। ओह्दे बाद में सिक्खना शुरू कीता दुष्ट आत्मा दे बारे च, कन्नै एह् कि कि'यां दुष्ट आत्मावां पर असां दा हक ऐ। तद में दुष्ट आत्मा गी झिड़कदी कन्नै बाह्र कड्ढे करदी ही। मेरा मतलब, मेरा एह् हाल हा, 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 हा। शैतानै पर कब्जा ऐ, प्रभु दी महिमा हो, आ उस तो मुक्ति पाने आं। फिरी में मंच पर ओह्दे बारे इक शिक्षा सुनी। दरअसल ओह् करना गलत ऐ, इसलेई जल्दी असां दा नां गिरजे दे अखबारें तो बाह्र होई गेआ, जित्ते च हर हफ्ते दसदे ही कि कु'न जेहियां मन्नियां होइयां थावां हन बाइबल पढ़न दियां, जित्थै लोकी जाई सकदे ही। हुन में चाह्न्नी आं तुस अपने गी मेरी थां ते रक्खा कन्नै सोचा कि एह् मेरी जेही आस्तै किन्ना मुश्किल हा। ध्यान देआ, में चाह्न्नी आं कि तुस एह् समझी लेओ, में चाह्न्नी ही, में एह् गिरजा छड्डना हा। प्रभु ने आखेआ, "तू नाराजगी च नेईं छड्डेगी।" तुस इस लेई निं जांदे क्यों कि तुस जाना चाह्न्ने हन। तुस इस लेई जाने ओ जे प्रभु तुआकी जान आस्तै आखने हन। ओ, मेरे आस्तै बहुत मुश्किल हा। शरीर केई चीजां ने मरदा ऐ, इक ही। असां गी हर हफ्ते कुत्थै जाई के बौह्ना पौंदा, कन्नै इ'यां हुंदा हा इतवारे कि प्रभु घरै निं रैह्न दिंदे हे, कैंह्दे, "जाओ, जाओ, जाओ, जाओ।" अस अखबार दिक्खने, उस च असां दा नांऽ निं हुंदा, पर बद्दल प्रस्थान निं करदा हा। ओह्दे बाद में इक होर गिरजे च ही, कन्नै में उसी छड्डना निं चांह्दी ही, पर बद्दल चली पेआ। प्रभु ने मिगी आखेआ, "हुन तेरा इत्थै कोई कम्म निं ऐ।" में आखेआ, "केह् मतलब? मेरा कोई कम्म निं? में इस गिरजे दी अहम हिस्सा हां।" उन्न आखेआ, "में निं चाह्न्नां कि तूं उत्थै बैठी के मंच पर उस आदमी गी दिखदी रैह् हमेशा। में तेगी काबलियत दित्ती ऐ, कन्नै में चाह्न्नां तूं जा, उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम कन्नै ओह् कर जो में करने लेई आखेआ ऐ।" इस लेई तुसां गी उसलै रुकन जां जान लेई निं मिलदा जिसलै तुस चाह्न्ने ओ। जिसलै बादल चलन, तुस चलो, जिसलै बादल ठैह्री जान, तुसी ठैह्री जाओ। हुन में जाननी आं कि में केइयां गी नराज करेआ करनी आं, कि'यां कि तुस कुछ एहो जिहियां चीजां तो दूर जान दी योजना बनाई होंग, जिस तो तुस अक्की चुके होन कन्नै होर निं सैह्न करना चाह्न्ने। में इत्थूं ते जाया करना, बहुत होई गेआ। फिर ही तुसां गी पता चलदा ऐ कि बद्दल ठैह्रे होए हन, कन्नै तुआकी बी उत्थै ठैह्रना पौंग, कन्नै खुश रैह्ना पौंग जिल्ले तक उत्थै हो। प्रभु कुस वजह ने चाह्न्ने हन कि में उत्थै रुकां? अब्बल तां ओह् एह् चाह्न्ने हन कि में उं'दे पिच्छे जाना सिक्खां। दूजी एह् कि मिगी उत्थै ठैह्रे के गिरजे गी मरदे दिक्खना हा। कन्नै ओह् बड़ा डरावना, घिनौना अनुभव हा। उं'दी चालबाजियां कन्नै काबू करने दी वजह ने लोकी इत्थै तो इक-इक करिके लग्गे जान, निकलने लग्गे, जान लग्गे। कन्नै में उस तो इक गल्ल सिक्खी। में असल च बहुत सिक्खेआ। ध्यान देआ, केई बारी प्रभु तुआकी रक्खन गै एहो जेहियां चीजां कन्नै जो गलत होंग, ताकि तुस ओह् गलत तरीके नाल सिक्खी सको। केह् कोई इत्थै जिंदा ऐ? जिल्ले बद्दल चलंग, तुस बी चलंग, जिल्ले बद्दल ठैह्रंग, तुस ठैह्रंग। हू, असां गी तां एह् पसंद ऐ कि उस संदूके गी इक ठेले उप्परा रक्खी के आपूं हर थां घुमाइए। में शायद एही आखंग, "प्रभु, में अगले 5 सालां तक इत्थै ही रैह्ना चाह्न्नी आं।" 1 आयत 17 अस दोबारा शुरू करने आं। कन्नै जिसलै ओह् बद्दल तंबू उप्परा उट्ठी जंदा ऐ, उसलै इस्राएली चली पौंदे हन, कन्नै जिस थां बद्दल ठैह्री जंदा हा, इस्राएली उत्थै ही डेरे लाई लैंदे हन। यहोवा दे हुक्म दे नाल इस्राएली चलदे हन, कन्नै यहोवा दे हुक्म ने ही ओह् डेरे लाई लैंदे हन। कन्नै जिन्ने दिन बद्दल निवासे पर ठैह्रेआ रौह्ना, उन्ने दिन ओह् डेरे लाई रखदे हन। कन्नै जिसलै बद्दल बड़े दिन निवासे पर छाया रौंह्दा, तां इस्राएली यहोवा दा हुक्म मनदे कन्नै प्रस्थान नेईं करदे। कन्नै कदें-कदें ओह् बद्दल थोड़े दिन ही निवासे पर रौंह्दा हा, तां बी यहोवा दे हुक्म तो डेरे लाई रैंह्दे हे। कन्नै फिरी यहोवा दे हुक्म तो ही ओह् चली पौंदे हे। कदी-कदी ओह् बद्दल संझा ते भ्यागा तक ही रैंह्दा हा। दिक्खा, हाले उन्ना समान बी खोह्लेआ निं ऐ, कन्नै जाने दा टैम होई जंदा। कन्नै जिसलै ओह् सवेरे हटी जंदा, तां ओह् चली पौंदे यहोवा दे हुक्म कन्नै। जरा सोचा, इ'यां उं'दा केह् हाल हुंदा होंग? में निं मनदी कि ओह् तंबू संभालना जिस च ओह् रैंह्दे ही, कन्नै सारे भांडे कट्ठे करना इन्ना असान हुंदा हा। तुआकी कि'यां लग्गग जे तुस जंगल च जाया करदे हन, अपनी डाची कन्नै जां किश होर जो तुं'दे कोल हुंदा ऐ? जे तुं'दे कोल हुंदा ऐ इक तंबू कन्नै तुं'दे सारे समाने कन्नै, तुं'दे ते कोई आज्ञा ले बगैर, एह् सोचे बगैर कि तुस केह् सोचंग कन्नै केह् मसूस करंग, प्रभु तुं'दे गी एह् हुक्म दिन्ने हन, "चलो, चलने आं।" पर प्रभु, में इत्थै रैह्न दी सोचे करनी आं, चलो चलने आं। फिर तुआकी रुकना पेआ, फिर तुआकी चलना पेआ, फिर तुआकी रुकना पेआ। दरअसल में बहुत सोचेआ अजकल कुसै वजह कन्नै डेव कन्नै अपने सफर दे बारे, अपने जीवन च बी, खास करियै सेवकाई च। उम्मीद करनी आं तुस मेरी भावना मसूस करै करदे होंग। में तुआकी दस्सना चाह्न्नी आं कि में बिल्कुल निं जानदी कि में उत्थै कि'यां पुज्जी जित्थै हां। सिवाए इस तों इस तों अलावा कदी-कदार तुआकी करने पौंदे न ओह् कम्म जिसलै तुस प्रभु दे पिच्छे जान दी कोशिश करदे ओ। इक गल्ल याद रक्खा, जे तुस इक फैसला करंग कि तुस होर लोकां गी अपने आस्तै फैसला निं करन देंग, कन्नै अग्गें बधियै कुछ कम्म करंग, तुस प्रभु गी अपने जीवन दे भविक्ख आस्तै पाई लैंग। तुआकी पता लगंग कि केह् संतोष दिन्ना ऐ, तुआकी केह् करना चाहिदा ऐ, कन्नै केह् बनना चाहिदा ऐ तुआकी। पर तुआकी निडर बनना ऐ। तुआकी बनना ऐ इन्ना निडर कि अग्गें बधियै पता लगाई सका। प्रभु कन्नै असां दा सफर इक बहुत शानदार, अनोखा अनुभव होना ऐ। कन्नै अज्ज में तुआकी निडरता चुनन आस्तै आखनी आं। जे अस यहोशू दे पास चलिए, अस दिखंग कि जिसलै प्रभु ने यहोशू गी मूसा दी थां लेने आस्तै भेजेआ ताकि ओह् जंगल चों इस्राएलियां दा मार्गदर्शन करियै ले जाए वादे दे देश च, उन्नै आखेआ, "एह् इक्को कम्म ऐ जेह्ड़ा तेकी करना ऐ, ओह् एह् कि डर मत।" प्रभु डरे कन्नै कम्म निं करी सकदे, ओह् विश्वासै कन्नै कम्म करदे हन। डर असां दे जीवन च दुश्मन दे कम्म करने दे दरवाजे खोलदा ऐ, कन्नै विश्वास प्रभु दे कम्म करने आस्तै बूहे खोलदा ऐ। डर असां दे शरीरे तों पैदा होंदा ऐ, असां दे हालातां तों पैदा होंदा ऐ, कन्नै असां दे विचारां, भावनावां तों होंदा ऐ। पर विश्वास असां दे दिलै चों पैदा होंदा ऐ। में बहुत पैह्ले सिक्खेआ ही कि केई बारी जिसलै मिगी मसूस होए कि सब किश मेरे खलाफ होए करदा ऐ, कन्नै शांत होई के आखना ऐ, "में चाह्न्नी आं कि मेरे दिल च केह् ऐ।" कन्नै तुसां गी तुं'दे दिलै दी सुननी चाहिदी ऐ। तुसां गी अपने दिलै गी बचाई के रक्खना चाहिदा ऐ। तुसां गी अपने दिलै गी आजाद रक्खना ऐ। जे तुस अपने ताईं प्रभु दा मार्गदर्शन निं ले करदे, तां तुं'दा दिल आजाद निं होंग, उस पर इक बड़ा बोझ होंग। केई बारी मिगी एह् बी निं पता होंदा कि मेरे तो क्यों कुछ करने दी, ना करने दी अपेक्षा ऐ। पर अपनी सेवकाई दे शुरू च डेव कन्नै में समर्पण कीता कि अस प्रभु दे पिच्छे जांग। कन्नै मिगी सचमुच विश्वास ऐ कि ओह् इक वजह थी असां दे इत्थै होन दी, कि'यां कि तुं'दा भला चाह्न वाले कन्नै तुं'दे कन्नै प्रेम करने आह्ले ही तुं'दे गी गलत रस्ते पाई सकने हन। दरअसल अस बंदे ही तां होन्ने आं, ठीक ऐ? पैह्ली गल्ल एह् ऐ कि जे तुं'दे होर लोकां कन्नै रिश्ते हन, कन्नै तुस इक फैसला करने ओ, जिसदी वजह कन्नै उन्हां गी कोई परेशानी होनी ऐ, तां उन्हां गी लगदा ऐ कि ओह् तुआकी नेईं करना चाहिदा, इसलेई असां गी अपने लेई प्रभु दा मार्गदर्शन लैना सिक्खना ऐ। मिगी ओह् पसंद ऐ जो यिर्मयाह 1:17 च लिखेआ ऐ, "उं'दे अनुसार तू उं'दे मूंह गी दिक्खी के ना घबरा, एह् ना होए कि में तेकी उं'दे सामने डराई देआं।" प्रभु दे आखने दा मतलब एह् ऐ कि लोकां दी तरफ दिक्खना कन्नै उन्हां दी हामी दी राह दिक्खना बंद करा, कन्नै सिर्फ बदले दे पिच्छे चला। प्रभु दा धन्नवाद कि अस निडरता कन्नै रेही सकने हन। याद रक्खा, तुआकी अपने मूंह कन्नै बोलदे रैह्ना ऐ। केई चीजां भविक्ख पूरा करन च मेरी मदद करंग, उ'दे बारे च बोलना बंद करा। भजन संहिता 3:6, में इत्थै केई वचन सखाने आह्ली आं, में बस तुआकी कुछ दस्सना चाह्न्नी आं। अस स्हेई चुनाव करन वाले च गल्लां करदे हन। ओह् करन आस्तै तुआकी अपनी इच्छा दा इस्तेमाल करना पौंदा ऐ। केई बारी तुआकी मसूस होंदा ऐ कि सब किश तुं'दे खिलाफ होआ करदा ऐ। ऐसे समें तू केह् आखना ऐ कि में जरूर करांगा, में उन्हां 10,000 बंदेआं तों निं डरदा जो मेरे खिलाफ खलोते हन। दाऊद गी जरूर डर लग्गेआ होना ऐ जिसलै उन्नै आखेआ ही। किन्ने मनदे हन कि उन्हां गी डर लग्गेआ होंग जिसलै उन्नै एह् आखेआ हा, "में बिल्कुल निं डरने आह्ला"? इसदा मतलब एह् निं ऐ कि तुआकी डरना चाहिदा ऐ। तुस ओह् करी सकने ओ डरदे होए। अगली आयत भजन 27:3, "चाहे सेना बी मेरे खिलाफ डेरे पाए, तां बी में निं डरांगा। चाहे मेरे खिलाफ लड़ाई छिड़ी जाए, उस हाल च बी में हिम्मत पक्की रखांगा। मेरे कोल इक पूरा सनेहा ऐ। मेरे कोल इक पूरा सनेहा ऐ पक्का होने कन्नै पक्का मसूस करन बारे च। में सच आखे करनी आं, केई बारी जिसलै में इत्थै आन्नी आं, हमेशा निं में बेफिक्र मसूस करदी। कुसै वजह तो, ओह् में निं जानदी, शायद एह्दी वजह हार्मोन च बदलाव ऐ, में उसदी वजह बी निं जानदी। पर कुसै वजह तो में ओह् बेफिक्र मसूस निं करदी, उन्ना अभिषेक मसूस निं करदी। पर एह् जानना किन्ना अद्भुत ऐ कि साकी अपनी भावनावां कन्नै निं जीना ऐ। अपनी भावनावां गी ओह् करन देओ जो करना चाह्न, पर तुस अपने चुनाव कन्नै फैसले सोगी जियो। में बेफिक्र रैंह्ग, में शायद बेफिक्र मसूस ना करां, पर में बेफिक्र होंग। मिगी विश्वास ऐ कि जिसलै में आत्मविश्वासी बनंग, फिर मिगी पवित्र आत्मा दा जोश बी मिलंग। उम्मीद करनी आं इ'यां ही होंग। उम्मीद करनी आं कुसै गी इसदी लोड़ होंग, कन्नै एह् तुं'दा जीवन बदलने आह्ला होंग। भजन 118:6। यहोवा मेरे पासै ऐ, में निं डरंग। बंदा मेरा केह् करी सकना ऐ? यशायाह 12:2, प्रभु मेरा दयालु ऐ। में भरोसा रखंग कि एह् निं मसूस करंग, पर में भरोसा रखंग कन्नै डरंग निं, कि'यां कि प्रभु यहोवा मेरा बल कन्नै मेरे भजन दा विश्वास ऐ, कन्नै मेरा पूरा यकीन ऐ। कन्नै ओह् मेरा कल्याणकर्ता होई गेआ। तुस जानदे ओ, बाइबल च एहो जेह् लोकां दी कमी नेईं जो दायरे तो बाह्र होन। कन्नै सारे चेलेआं चों इक पतरस ही हा जो बोट तों बाह्र निकलेआ हा। उसी बड़ी देर सफलता निं मिली, आखिरकार ओह् डुब्बन लग्गेआ, पर प्रभु ने उं'दी भावना च एहो जेहा दिक्खेआ जो उं'दे गी पसंद आया। में मनदी आं कि चाहे तुस अग्गें बधी के ओह् करन दी कोशिश करने ओ जिसी तुस प्रभु दी इच्छा मनदे ओ, कन्नै तुस पूरे सफल निं हुंदे, प्रभु गी ओह् भावना पसंद ऐ, बड़े बेग वाली, जो आखदी ऐ, "में अग्गें बधी के कोशिश करंग, में डरी के जीन आह्ला नेईं आं।" इसलेई प्रभु ने आखिरकार पतरस गी इस्तेमाल कीता इक अद्भुत तरीके कन्नै। चाहे पतरस दी शख्सियत च खामियां दी भरमार ही, जेह्दे च हा बहुत बोलना, जिस कन्नै ओह् मुसीबतां च पौंदा हा। दाऊद इस्राएल दी पूरी सेना छड्डी के कुसै बी गोलियाते कन्नै लड़ना निं चांह्दा हा। असां कोल ओह् पढ़न आस्तै टैम निं कि दाऊद ने केह् आखेआ ऐ। काश, साकी एह् पता हुंदा। तुआकी आपूं पढ़ना चाहिदा ऐ, 1 शमूएल 17:32-50। में सच गलानी आं, ओह् भाशन जो दाऊद ने उस महारथी गी दित्ता हा, बहुत वधिया हा। उन्न आखेआ, "में तेरा सिर कट्टी देंग, तेरा मास अंबरे दे पखेरुआं गी खुआंग। तू अपने गी केह् समझी के शक्तिमान प्रभु परमेश्वर दा विरोध करना ऐ? तू तां तलवार कन्नै भाला लेई के मेरे कोल औंदा ऐ, पर में सेना दे यहोवा दे नां ते तेरे कोल आना।" केई बारी तुआकी कुसी कमरे च बड़ी के इ'यां निपटना चाहिदा ऐ, "शैतान, में तेकी नेईं जानदा, तू अपने गी केह् समझदा ऐ? पर प्रभु मेरे अंदर जींदे हन, कन्नै तू मिगी रोकी निं पांगा। में डरी के हिम्मत हारने आह्ली नेईं आं, मिगी एह् करना पौंदा ऐ।" केई मौके होंगे जिसलै तुआकी एह् पता करना पौंग कि एह् निं होंदा। एह् बहुत मुश्किल ऐ, मेरा मतलब, बहुत ही मुश्किल ऐ। कन्नै में निं करी सकदी। दरअसल में प्रभु दी आज्ञा मन्नन दी कोशिश करदी पेई आं, कन्नै सारे लोकी मेरे खिलाफ हन। शायद एह् प्रभु दी इच्छा निं ऐ। मेरा मन करे करदा कि में तुसां गी इन्ना हलावां कि सारी बकवास बाह्र निकली जाए। तुसां गी घुट्टी के आखना चाह्न्नी आं, "ई!" अस्तर इक निडर औरत ही, कन्नै उन्नै इक देश गी बचाया हा। इक देश गी, इक औरत ने पूरे देशै गी बचाया हा। कि'यां कि ओह् कुछ एहो जेहा करना आस्तै त्यार ही जो थोह्ड़ा अलग हा। कन्नै उं'दी योजना निं ही, पर बाइबल च मेरे तिन्न मनपसंद बंदे हन, शद्रक, मेशक कन्नै अबेदनगो। में एह्के लोकी पसंद हन, कन्नै अस इक मिंट आस्तै इं'दे बारै गल्ल करंग। दानिय्येल 3:14। नबूकदनेस्सर ने उसी पुच्छेआ, "तुसां लोक जो मेरे देवता दी पूजा नेईं करदे, कन्नै मेरी खड़ी कीती होई सोने दी मूर्ति गी दंडवत नेईं करदे, तां तुसां जानी बुज्झी केह् करदे ओ?" दूजे शब्दां च, ओह् झुकन गी त्यार नेईं हे समाजै अग्गें। जे तुस हुणे त्यार ओ कि जिसलै शब्द सुनो तां उसी वेले लेटी के मेरी बनाई मूर्ति गी प्रणाम करा, तां बचंग, जे नी करंग तां इसी वेले बलदी अग्गा दी भट्ठी च धकेले जांग। आयत 16। शद्रक, मेशक कने अबेदनगो ने राजा गी गलाया कि हे नबूकदनेस्सर, इस विशय पर तेकी जवाब देन दा कोई फैदा निं लग्गे करदा। तुसां गी असल च समझना ऐ, इन्हां लोकां ने पैह्लें ही फैसला करी लेआ हा कि ओह् प्रभु दा हुक्म मनगे। उन्हां फैसला करी लित्ता हा कि चाहे किन्ना बी दुख झेलना पोए, चाहे उसदा जो बी मुल्ल होए, उन्हां गी ओह् मुल्ल बी देना पोए, ओह् प्रभु दा हुक्म मन्नन आह्ले आं। उन्हां आखेआ, "एह् गल्ल इन्नी बेवकूफी आह्ली ऐ कि अस इसदा जवाब बी ना देंग।" आयत 17, असां दा प्रभु जिस दी अस पूजा करने आं, ओह् साकी उस बलदी होई अग्ग दी भट्ठी तो बचान दी ताकत रखदा ऐ। कने उंदा एह् मतलब निं हा कि जे ओह् बचाई सकन तां, बल्कि एह् मतलब हा कि ओह् करना चाह्न तां उत्तम होंग। ओह् साकी बचाना चाह्न तां बचाई लैंग। पर जे नेईं, तां हे राजा, तेकी पता ऐ कि अस तेरे देवता दी पूजा नेईं करंग, कन्नै तेरी खड़ी कराई सोने दी मूर्ति गी प्रणाम करंग। तां नबूकदनेस्सर खिझी पेआ, कन्नै ओह्दे मुंहै दा रंग शद्रक, मेशक कन्नै अबेदनगो पासै बदली गेआ, कन्नै ओह् फिरी गुस्सा होई गेआ उन्हां कन्नै। कन्नै उन्नै फिरी अपने बंदेआं गी हुक्म दित्ता कि भट्ठी गी सत्त गुणा होर भड़काई देओ। इत्थै असां गी बड़े स्नेह मिले करदे हन, कन्नै सिर्फ इस लेई कि तुस इक दो स्हेई चुनाव करदे ओ, इसदा अर्थ एह् नेईं ऐ कि तुसां पर दबाव नेईं होंग। केई बारी भट्ठी दी तपिश होर बधदी ऐ, तां अस सोचदे हन कि एह् कम्म निं करे करदा, में स्हेई कम्म कीता ऐ, कन्नै मिगी मिले करदा ऐ, प्रभु दी किरपा ऐ। आयत 20, फिरी अपनी सेना चों इक तगड़े बंदेआं गी उन्नी हुक्म दित्ता कि शद्रक, मेशक कन्नै अबेदनगो गी बन्नी के उन्हां गी बलदी होई अग्ग दी भट्ठी च पाई देओ। तां ओह् आदमी अपनी जुराबां कन्नै कपड़ेआं समेत बन्नी के उस बलदी होई अग्गी दी भट्ठी च पाई ते। ओह् भट्ठी राजा दे पक्के हुक्म करियै बहुत ज्यादा भड़काई होई थी। इस कारण जिन्हां आदमियां ने शद्रक, मेशक कन्नै अबेदनगो गी चुक्केआ, ओही अग्गी दी आंचा कन्नै फकोई मरे। ध्यान देआ, एह् 20 ऐ। आयत 23, कन्नै उसी बलदी होई भट्ठी दे बिच एह् तिन्नों आदमी, शद्रक, मेशक कन्नै अबेदनगो, बन्ने होए धकेले गे। तां नबूकदनेस्सर राजा कुछ दिक्खी करी हैरान होया कन्नै घबराई के उट्ठी खड़ा होया, कन्नै अपने मंत्रियां गी पुच्छन लगा कि केह् अस तिन्न बंदे निं पाए सी अग्गी च बन्नी के? हुन उस च इक चौथा बंदा बी ऐ। मिगी एह् हिस्सा पसंद ऐ, आयत 25। फिरी उन्नै उसी गलाया, "हुन में दिक्खना हां कि चार बंदे अग्गी दे विच खु'ल्ले होए घुम्मे करदे हन। ओह् बन्ने होए अंदर गे सी कन्नै खु'ल्ले होए बाहर आए हन।" तुस चाहे भरोसा करो या नेईं, केई बारी प्रभु साकी भट्ठी दा इक छोटा जेहा दौरा करन दिंदे हन, कि'यां कि असां गी ऐसे बंधन हुंदे हन जिन्हां तो अस आजाद होन्ने आं, कन्नै भट्ठी च जाई के ही मुक्ति मिलदी है, जिन्हां गी अस अहम समझने आं, पर ओह् इन्ने अहम निं होंदे ऐ। में बहुत कुछ दस्सी सकनी आं, पर जरूरी गल्ल एह् ऐ, कन्नै शद्रक, मेशक कन्नै अबेदनगो, जिसलै भट्ठी गी खोह्लेआ गेआ, कन्नै ओह् बाहर आए, तां उं'दे सिरे दा इक बी बाल निं झुलसेआ हा, ना उन्हां तो अग्गी च जलने दी बो आया करदी ही। याद रक्खा, तुस सफल होने आह्ले ओ। कन्नै जिसलै तुं'दे दी समस्या खत्म होंग, तुं'दे च धुएं दी बो बिल्कुल निं होंग। तुस कदी बी उस संपूर्ण भविक्ख दा अनुभव निं करंग जेह्ड़ा प्रभु ने तुं'दे जीवन आस्तै सोचेआ ऐ, जिसलै तक तुस विश्वास कन्नै निडरता सोगी अग्गें निं बधंग, कन्नै प्रभु दे पिच्छें निं चलंग। इक समें च इक कदम। में जाननी आं केई बारी एह् औखा होना ऐ, पर तुस उत्थै फसी रैह्ना निं चाह्ङ जित्थै हन, कन्नै बाकी दा सारा जीवन अतृप्त कन्नै दुखी निं रैह्ना चाह्ङ। ओह्दे बाद दिखदे रेहा मुकदे वचन आस्तै। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।